राम राम सा। आज आपने एक बात हुणाऊं। हात भाई हा, हातां रे बिचे एक बेन ही, बुन बेन में पाछो कितो दुख पड़े। तो आ बात मैं हरू करूं, ध्यान लगा सुणजो सा। तो कांई हो के भाई, एक किसान हो, जिन घर में कीं कमी ही कोनी। आगो दिया पाछो पड़े, बेमाता कोडू दळे, चांद सूरज रसोड़े तपे। तो कांई हो के भाई, इत्तो घर में आगो दिया पाछो पड़े, तो वाने तो हामी लालान बेटियां देवे के भाई घर में कमी तो कीं ही कोनी। जणा हातू लड़का ही मोटा हैगा, हातू बेटा मोटा हिया, जणा बाने रिश्ता आवे ज्यूं पनाई देवे। हमें पनावता पनावता हातां बेटा ने पनाई दिया। हातां ने पनाया न हमें बा एक हेंगाऊं छोटी बेन, हातू भाई मोटा। तो भाई बार माँ बाप रे ज्यूं ज्यूं बुढ़ापो आवण लागो, माँ बाप रे बुढ़ापो आवण लागो तो भाई बाप बीमार पड़गा। बाप बीमार पड़िया के बाप तो गुजरगा। बाप गुजरिया लारे लारे माँ चिंता कर कर माँ ही बीमार पड़गी। यूं करता करता भाई बीमार खासा ही बर रिया, पया टको घणो ही लगायो, बेटा सेवा करे, बहुआं सेवा करे, तो बा बेटी पाड़े पाड़े भवें लाण, बा किनिया होच करे, भाई मारे पिताजी गी परा, तो माताजी जत रही, हमें मैं कांई करूं? पण बा मन में करे के भाई मारा भाई घणा ही हकरा है, अन भोजाई घणी हकरी है। माँ बाप हा जिते तो घणो ही लाड राखती भोजाई, अन भाई तो वे लाड राखता ही जा। के यूं करता भाई माँ ही गुजरगी। माँ गुजरगी, बा लड़की मन में होचे रे भला भगवान, मैं केड़ा किस्मत कर नी, मारा हात भाई दे दिया मने भगवान। तो मारा माँ बाप मारो ब्याव देख्यो नी, ए ना मारो कोई कोड करियो, एन भगवान मारा माँ बापा ने उठाई लिया। हमें बे तो भाई 4-6 महीने या जिते तो बे हातू बेटा भाई आपरे माँ बापा रो राख्यो के भाई आयो गयो आई करी। हातू बेटा बैठ बैठा विचार करे के भाई आपां नी वे नी तो कठी कमावण हालां दिसोवर। तो बे सलाह करी हातू भाई बैठ बैठा। जण कियो के हुणो ए लुगायां ने आप आप ने, के कांई को सा? के भाई मैं तो जावां दिसोवर कमावणे, थे मारी बेन है हातां बिचे एक लाडकी बेन, थे हातू भोजाया हो, मारी बेन ने माँ री कदी मन में मती आवण देजो, ना बाप री मन में आवण देजो। जे थे कोई कीं ओवड़ो दे दियो नी, तो मारी बेन माँ बापा ने याद करेला, एन बा रोवेला। ने भाई भोजाई तो माँ बापा रा ही भोळा भंगाई दे, एड़ा भाई भोजाई हुवे। जण कांई हो के भाई, बे तो गी परा हातू भाई, खावणे कमावणे हातू भाई गया। भाई छह भाई तो आपरे धंधा माथे लागा, एन छोटक्यो भाई जको एक संत महात्मा रेवता, उन ढाणी में उठे संत महात्मा झूंपड़ी मांडड़ी। वो छोटक्यो भाई कियो, भाई आपां तो संत महात्मा कने जावां, आ विद्या हीकां। घरे धन माल री कमी है कोनी। एन पिताजी न माताजी घणी प्रॉपर्टी छोड़न गया। एन बेमाता कोडू दळे न घणी आगो दिया पाछो पड़े। म्हां तो मारे शौक हूं कमावणे आया अठे। तो मोटोड़ा भाई कमावी है, एन छोटक्यो भाई कियो मारो घणो ही लाड मोटोड़ा भाई राखे। तो मैं भाई ए हीकूं के उठे जान विद्या। वो संत महात्मा जको इत्ती देखी वे तो ऋषि मुनि जको सब विद्या पढ़ावे। भले केणी विद्या पढ़ो जकी पढ़ावे, इत्तो ज्ञान देवे, एन तांत्रिक विद्या हिकावे। यूं करता करता भाई बे तो आपरे उठे भाई रेगा। हमें लारे बा बेन, जिने वे हातू भोजाया, कणे तो के बाई जी कपड़ा धोवो, कणे के पोटा नाखो, कणे के भैंयां चारो नाखो, एन डोढी काम भोळावती रेवे। तो बा रोवे, पोटा नाखो, कुंडो नाखण जावे, तो ही रोवे। ए भला भगवान, मैं कम अवस्था में 10-15 बर री, एन मारा माँ बाप ने थे खोई लिया, तो मारा भाई हा एड़ा जीव रा देखे वे तो मारा माँ जीव देता, तो मारा भाई कमावणे गी परा। हमें भोजाया ने केवूं तो किने केवूं, कुण हुणे? भोजाया ने केवूं तो माने कोनी भोजाया तो। भोजाया तो भाई हमें मारी कद हुणी, आने तो काम धंधो करो लागे। तो हातों ही भोजाई आपरी हां बैठी बातां करे न गप्पां मारे न बे कुण गिंदरत करे? नणद री। नणद बापड़ी फुबारा काढे, उठे, रोटियां करे, भेरा पोटा नाखे, गायां रा नाखे, बाने नीरा चारा करे, दूवणा बिलोवणा करे। हातों ही बे तो आपरी देखी रची मची, वार धणिया रे गया पछे ए हैगी कुंदा ही जू। माती माती राती न माती, कीकर के सीधी रोटी मिले। धणी वे जण धणी रे गाबा ही धोणा पड़े, धणी ने रोटी घालणी पड़े, धणी वे जण घर रो धंधो ही करणो पड़े। हमें बे तो परे आशा माथे बैठी के भाई नणद करीजे। आपां तो हातूं एक ही नी करां। छोरी घड़ी भरी लान बा नणद आन बेई जा, तो काई मां क्या मारो के जाओ कन के, बलि तो लियो आज के। जण बा मोटोड़ी भोजी ने कियो, भाभी सा, बलि तो लेवण ने मैं जाती रहूं, थे मने कोई रस्सी दे दो। के पड़ी अठे रस्सी, घणे खींपड़ा ऊभा कांकड़ में, नोड़ियो काढ लेजो, भारी लेन आ जाजो। मां क्या मारो नी, अठी अठी फिरो के। जण की बा मन में करे के मैं अठी अठी फिरन तो कठीने फिरूं, मने हा तो काम आगे आवी कोनी। एन मारी भोजी के अठी अठी फिरे, तो कणे तो पोटा नाखूं, कणे दूवणा करूं, कणे बिलोवणा करूं। भगवान हमें दुख नाख्यो जी तो ए भगवान किमे ही मती नाखजे, एन किने ही माँ बाप मती मरजे। हमें बा छोरी फिरे एन करे। तो बा बलि तो लेवण ने गी, तो बा रास्ता में रोवती रोवती जाती जावे, जाती जावे। बा लाण में कद बलि तो लई, कद छाणा चुगिया, तो के हे भला भगवान, थारे दुख देणो जी तो दे देजे। हमें बा बेती वे रोवती रोवती एक आयो मोटो खेजड़ो, खेजड़ा ने पकड़ बा रोवणी हरू होगी। रोवे तो बाई रोवे, ए भगवान, मारा माँ बापां ने थे क्यों लेन गियो? मारी भोजाई मने दुख घणो देवे, टेम मा टुकड़ो मने देवे नी, ठंडी रोटी वे तो के खाई लो, ऊनी रोटी रो मुंडो देखूं नी, तो मैं काई कर सकूं के? जणा में बा रोई रोई न के बा एकदम माँ, ए माँ रे रूप रे माई दिखाई दीवी। कियो बेटा, के बा एकदम बोली रे न कियो मारी माँ री आवाज कठीने आवे के? के माँ री आवाज आवे न के कियो तू रो मती। जण के माताजी, थे तो मने छोड़न गी परा, मैं बड़ी दुखी हूँ। हात भोजाई ने हातां रो करणो दोरो है नी। कणे तो हातां रा टाबर राखूं, कणे हातां रे घरे, कणे तो पाणी भरूं, कणे पींडा रा पाणी भरूं, कणे पोचा फेरूं, कणे मैं भैयां दूं, गायां दूं, दूवणा बिलोवणा करूं, तो हातां रे घरे करूं उण टेम काई है जूं। एन हमें मने के बलि तो लिया, तो मैं तो बलि तो कदी लायोड़ी कोनी थारे राज में माताजी, थे हमें हाची करी। जण कियो बेटा, तू रो मती, एन थारा भाई रे नैनकिया रे हपना रे माई जान केऊं के भाई थारी बेन दुखी घणी, तो थारो धंधो छोड़ अठूं, एन थे बेन कने जाओ। तू हमें मती रो, हेजड़ी गोचा वोचा बांध ले, एन तू घरे जाती रे। 2 दिनां में थारा भाई ने घरे मेलूं। के बिन छोरी थोड़ो मन भरीजियो, ए भला भगवान, मारी माँ मारे आन मने कहियो तो है, तो बिनो काळजो थाले बैठो। हमें बा गोचा तो भेळा कर लिया, हमें बा रोवे तो बांधे क्यों? एक सरप फिरतो फिरतो जंगल में इत्तो हमजणो सरप देवता जको बो आने फोन करन ऊभो रियो। के बा किन्या डरी, के किन्या तू मारे धर्म री बहन है, तू डर मती। थामे बीको पड़ियो तो मने हेंग ध्यान पड़े। थू यूं कर, थार रस्सी नी है नी, तो भाई मैं हूँ लंबो, मारे माथे गोचा जमाई दे। तो मैं थू मारू पूंछड़ी मारे मुंडा में पकड़ाई दीजे। पछे थू थारी भारी घर ली जान होले एक नाख दीजे, आचे मती नाखजे। के कियो सर्प देवता, थे ही के थाण माई जीव है, थारे माथे गोचा जमाऊं तो कटे कांटो चुभी, हूल चुभी। जण कियो थू टेंशन मत कर, मारे तो हौल हेती रही, एन थने भोजया जाता ही लड़ी थारू, थने नोड़ियो काढ़नी आवे नी, थने भारी बांधनी आवे नी, थू कीकर ली जाई? जको थू यूं कर, काचो काचो लिया हिणियो, नी जण खींपड़ो लिया, जको मारे माथे होले कंवळो कंवळो बिछा, एन थू गोचा बांधन ले जा। के बात सही आई। बा जान खींपड़ो हाथू तोड़ कंवळो कंवळो न कियो भाई, सर्प रे के लागे कोनी। कटे ही मुंडा री चुभे, तो बा चारू मेरी बिछा थोड़ा थोड़ा तिणबा, गोचा बांध, पूंछड़ी झिलाई दी विने सर्प रे मुंडा में। झिलाई न बा तो ऊंच भारी एन घरे लाई। घरे लाई न हातू ही बैठी बे तो बातां रा पटीड़ा मारे। के देख ली भारी तो के बा नणद। पण के माथे काई दीसे के रसी है जो एड़ो। देख के हातू ही कियो, अरे हाप। के देख हाप में बांध ली भारी, तो हाप खायो कठी ने, खातो तो गांदो मिटतो। हमें बा बीने काई दुख दे सा भोजायां ने, पण ए भोजाई ही आगले बरा में बातां हालड़ी जण हाले ही, एन कोई कोई हमी है हमेर शादी में। जण काई कियो के भाई खार नी मरी के, माँ बाप हुए तो हमारे केवे काई के भाई सर्प नी खायो, माँ बाप रो जीव उड़ जातो, होच करता, कहता अरे बेटा भारो फेंक दे आगो, बीने कहता कोनी। तो बे भोजाई हातू ही देखे, तो बे हामी पूछे के बाई जी क्यों बांध लेन आया? के भाभी रसी है। तो कहे के थाईज खोलो भारो, थे ही ले जा चूल्हा कने भार की नाको, मैं नी नाकां, हमें खुद तो जावे डरे। हातू ही बैठ बैठ देखे धूजे, के जे ओ सर्प बांधियोड़ो छिड़गो तो आपां ने खाजी हातां ने, हमें बे डरे नावे। बीने जको ठा आई के सर्प बांधियोड़ो, के भाभी हाँ क्यों दौड़ो? के ई दौड़ां म्हां तो, बीने तो कह कोनी जाणी ने खाजी। बा तो आपरे सर्प ले एन खोल दियो, खोल एन चूल्हा कन भारी नाक दी। हमें चूल्हा कन भारी नाकी, कियो कणे गया भारो लेवने, हमें आया। के बा मन में होच्यो, हे भला भगवान, भारी लान दीदी, सर्प बांधियोड़ो तो ही मारो होश नी करियो, तो ही के कणा गया? के हमें काई धंधो करनो भाभी? के काई काई करनो, बे पड़े टुकड़ा जीम लो छबली में। एन हमें मारा हातां री ड्रेसां पड़ी भेळी हुयोड़ी के, जो ले जान धोयो कुआ माथे। के बीने टेंशन पड़ी रे, हमें काट हकरा धूपी नी धूपी, बेरा में पाणी हींचूं, टेम लागी, हमें हातां रे मैं कणा गाबा धोऊं। के जण वा ज नी करो थे जेज करो के पछे थोड़ी जेज हूँ धोन लाजो, मैं कपड़ा खोलां न मेलां कुंडा में घाल, जिते थे धान हळियो कर दो के। बे हातू ही कियो, काट कणे आई के अठूं गाबा धो धुवान। आपां के हिनान कर लो, कपड़ा खोल नान दे दो भले, हातां ड्रेसां। जको छो धोवती, छो दिन बदावती आती। पहला कह दो के हवलिया करन जा गऊं। के भाई, कियो के दो बोरी पड़ी है गंवां री, जको थे हळी करन जाओ के। हमें भाई बेन तो होच बड़ियो, ए भला भगवान, दो बोरी मैं कणा हळी करूं, एन कणा मैं हळी करन पाछी घालूं, मैं 10-15 दिन नी वे कोनी। मैं तो हूँ टाबर, 10 जणी भेळी वां तो दो बोरी वे, हटके हळी करनी मारे हारे है। के हटके करन घाल देजो के, बातां मती बिचारो ऊबा ऊबा। भोजाई बोले हगळी, एक हाथे बोले हातू ही। के बा राम जी रो नाम लेन बा रोन बोरी रे खने गी, के माँ आवाज दी देवता रूप में, के बेटा, के हाँ माँ जी, के तू टेंशन मत कर, गंवां रो कर दे ढिगलो, मैं जाणू मारो काम जाणे। कणा तो तू डगळा चुगी, कणा मईनू कांकरा फू चुगी, एन थू यूं कर जको ढिगलो कर माथे ओढ़ाई दे, मैं मारी रात रा हळिया कर देऊं। जण कियो भाभियां के हाँ, के हेंग रात मैं हूँ कोनी, ए चिमनी चानणे हळियो कर देऊं। थारे तो के बा बे भोजाई बोली के मारे काई लेणो देणो, भली थारे कणी हळियो कर जे कने, करनो आज दिन में रात में। नी नींद ली, के की कोनी मैं नी नींद लेऊं, मैं थारे हळिया करन बोरिया भर देऊं। बिने ज बिनी माँ हाथे पहला करी बोरिया मुंडा खोलिया, खोल धान रो ढिगलो दे दियो, ढिगलो देन बढ़िया माथे ओढ़ाई दियो, ओढ़ायो न बा तो आपरे रात रा हुई गी। हुती बिनी माँ आई जको हेंग हळिया कर करा, एन बोरिया भर, एन मुंडा बांध दिया। बा तो देवता रूप में ही जको अपने आप ही हळिया कर दिया। जण कियो के कर दिया हळिया? के हाँ। के वा जण बे कुंडा भरेड़ा पड़िया के गाबा हूँ, जो कुंडो ऊंचलो मोटोड़ो, एन एक बुरश ले जाओ, सर्फ ले जाओ, एन जाओ उठे कुआ माथे, माख्यां मारणो की नी वे, फोगट रोटी खावणो। के वा छोरी रोन कुंडो ऊंच, एन भीर हेगी। रोती रोती जावे न बेती जावे, रोती जावे न बेती जावे। जान कुआ रे माई डोली उसारी, एन काढे पाणी, कुंडो भरे, एन बा नैनी अवस्था में, एन बा कपड़ा एक एक भाभी रो धोवे, तो बा डरू फरू, डरू फरू धोवे। कियो के हकरा नी धोपी, जे भाभियां ने ठा पड़गी तो भले आपां ने की केई, ए भला भगवान, म्हामें केड़ो दुख नाक्यो, म्हामें नाक्यो दुख जेड़ो किनी सकल में मती नाकजे, कोई रा माँ बाप मती मरजे। छोरी कळीपणा करे तो बाई करे। उठे जको बीं नैनकिया भाई ने ठा पड़ी रे के हे भला भगवान, आपां तो अठे आयग्या खावण कमावण ने, देख म्हारी बेन में दुख पड़ियो। बुटू बा लगान देखे दिष्टी, तो बीने बुटू ठा पड़गी। म्हारी बेन बड़ी दुखी है। हमें हगळा भायां ने छेवां ने बा जा फिर फिर भेळा करिया। छेवूं भायां ने सलाह करी, कियो रे भाई, के काई, के आपां ने आया ने कदी आया अठे, आपां री बेन बड़ी दुखी है। काई करणो? के काई काई करणो, हमें हालो हातूं ही भाई आपां भेळा हेन, एन हमें आपां ने ला दे अपणी बेन कुआ माथे। बा आयोड़ी हमें बा कपड़ा धोवे हाथां रा, इत्ती दुखी है। तो जण कियो के बा बोलो भाई, मोटोड़ो कियो की कोनी, थाने जचगी तो हालो। बेन इत्ती दुखी जण आपां कमा ने काई करां, आपां रे घर तो बेमाता कोडू दळे, आपां तो कियो भाई जित्तो है जित्तो भला कमाई लां तो भाई पीढ़े पीढ़े ही निटे कोनी। आपां रे बेटा बेटी रे आडो आए के, आपां रे माइत बाप आपां रे कमायो, आपां पाछो आपां रे बेटा रे कमावां, तो की कमी कोनी हालो के। हमें भाई बे तो उठूं भीर रिया हातूं भाई, हातूं भाई रथ जोत एन भीर रिया। बे तो खाता खाता एन सीधा बिन कुआ रे माथे बो भाई छोटकियो लेगो। के उन कुआ रे माथे लेन हालो के बेन उठे धोवे कपड़ा। के भाई बन हातां भायां ने देख के आवता। आ बात केवां तो घणी म्हारी छाती भरीजे, पण केवूं, हमें बन हातूं भायां ने आवता देखिया। के बा बेन रोवणी हरू हुई, हे भगवान, सांवरिया सेठ, म्हारा भाई आवे, हमें म्हारो जीव खुश हेगो आज। इतो दुख देखियो, जितो देख लियो, हमें म्हारा भाई मने दुख नी देखण दे। हमें बे भाई आया न मोटोड़ा भाई ने पकड़ बा तो बेन, अने बेन डाडे ही डाडे। तो के बेन, वे जेड़ी बात के, थू रोवे क्यों? छोटके भाई ने ठा है के बड़ी म्हारी बेन दुखी है, दूसणिया, पापणिया, हितेरणिया, एड़ी भोजायां काई काम री। भोजाई वे तो मार ही भोळा भंगाई दे। तो एक खोटी वे, दो वे, पांच वे, चार वे, तो हातूं ही खोटी। जणा बो पूछे छोटकियो भाई के बेन तू रो मती, मुंडो बात कर। जण के म्हारा माँ बाप री याद आई भाई, थे गया थाणी मने ओळू घणी आवे। छोटकियो भाई कियो, हे जेड़ी बात के, तू इत्ता कपड़ा किना धोवे? के भाई, ये तो म्हारा ही धोऊं। के बेटा, तू बो बा बतलावे एड़ी फूटरी बेटा, तू मने हे जेड़ी बात के, मैं थारा बाप बरोबर हाँ, एन तू मने जेड़ी तू थामे बीती जेड़ी माने कह दे। के नी भाई, मामे की नी बीती। जण बो छोटकियो भाई छेवां ने हाथ जोड़न कियो रे, के देख कित्ती बुद्धिमान आपां री बेन, एड़ी बेन तो आपां हात भो जलम लां तो एड़ी बेन नी मिले। इत्तो दुख दियो तो आ केवे कठी आपरे मुंडो के भाई मने इत्तो दुख दियो है, मैं दुख में झूलूं हूँ। देख बेन, जण काई कियो छोटकियो भाई, के बेन तू मती के, मने सब ठा पड़े। मैं संत महात्मा कनू हेंग विधि लेन आयोड़ो हूँ, हगळो ज्ञान है मामे, तो मने हेंग ठा पड़े। एन के कियो के नी भाई, मारे जे कपड़ा। के हाँ, थने पन्ने ही कोनी, तो कुर्ती, कांचली, एन घाघरा, ड्रेसा, थू पेरे तो सलवार सूट पेरे, मने हेंग ध्यान पड़े। थू बारा गाबा धोवे बे, थू मारी बेन मने ठा हमजणी है, एन थू हाथा रा कपड़ा धोवे। थू हे जकी बात कह दे, नी जण मने सब ठा पड़े, थारे कन बळीतो मंगावे जको ई मने ठा है, पोटा नकावे जको ई मने ठा है, भैंसिया दुवे थू जको ई मने ठा है, बिलोवणा करे, बो ई मने ध्यान है। मने तो रती रती री ठा पड़े। जण बा हाथ जोड़न बोली के बीरा, मैं केवूं तो कोनी, पण मेरे जित्ती दुखी इन संसार में कोनी। हे भगवान, मने दुख दियो जितो भोजायां किनी मती देजो। एन मने रूठ्यो जेड़ो भगवान किनी मती रूठजे रे सांवरा। बा यूं केवे बेन ऊभी रे ने हाथ जोड़ ने कियो। हातू भाई बिनो लाड करियो। हातू भाई रे आऊं बे कोई जने नंदिया बेवणी हरू हुई। बे हातू भाई गले लगाई बेन ने, बे बिने कियो के रांडा रा गाबा फेंक अठीज, एक ना गाबा नी लेणा हाथे के। तो के भाई मने हाथे लेवण दे गाबा, मारी भोजायां हाका करी। के ढब थने मेण माखी कर, एने एक डब्बी में घाल दां। एन थने मैं पाछी उठ लड़की बणाई देवां, मारी बेन बणाई देवां थने पाछी। मैं मंत्र जाणूं। थू एक ने गाबा नी लेणा, कुंडा कुंडी ये छो पड़िया अठे। के रे बीरा, आपण तो कुंडा कुंडी हेंग थाण कमाई लायोड़ो, बार काई पीर थोड़ी लायोड़ो जको आपां अठे छोड़न जावां। के नी, आपां रे घर में घणो ही है, मैं भळे लिया आवां के, पण मैं हातां रे माथा उड़ावां, एन हातां ने मारां। एन बिने टेंशन बड़ी बेन रे, के बेन रे एकदम बो तो मेरणी माखी कर, एन एक छोटी डब्बी में घाल दी। छोटी डब्बी में घाल बो भाई नेनकियो जेब में घाल दी। हातू भाई आन बेन रे माथे खेंकारो करियो। ए बढ़िया बैठी फूटरी देखी वे तो मां ढोलिया ढालड़ी, एन धोली रालिया बिछाईड़ी न कुण के पगला पगल। अब आग नणद रा के जाता ही बोलियो मोटोड़ो भाई, के ये थे हातू ही बैठी हो देराणी जेठाणिया, तो मारी बेन छोटकड़ी कठे? के कठे ढूलिया खेलती हल, थारी बेन दिन उगे रमणी हरू हुवे, रात पड़िया घरे आवे। थाणी बेन, मतलब हाथ हाँ खुद ही अड़ोड़ा काम करने, तो वा तो को फिरती फिरे। के बिन मोटोड़ा भाई री आई, के मारी बेन फिरती फिरे, तो जण जाओ, लेन आओ, मारी बेन बुला लाओ के थाणा भाई आया। हमें धूजे, बकरियो धूजे ज्यूं, पण बाने तो कहणी छावे कोनी। हमें धूजणी बेरड़ा जावे उठे खाता खाता, फिरन आया के बा आवे जेड़ी है काई? बा तो ढूले हूले खेलन अतना आई। एन छेवां ठा आई हातां नी। के नणद चुगलियां करण आली है कोनी, गाबा धोन लान एक पाड़े मेल दी। भायां ने केवे कोनी, जित बाजी। के कियो, हाँ, हाँ। दूजोड़ी ने कियो, थू जा। लेन आ मारी बेन कठे रमे, किण घर रमे, कठे नी रमे, लेन आ। देखूं मैं ढूलिया रमे, एक काम करे एक। दूजोड़ी भोजाई गिवी न मैं लावे बेन तो लावे, काई लावे। के बेन तो कठी उधली है। भळे पाछो आने के कांठ ना आएगी, बळगी एला के। मैं बिने छोटके भाई ने झाळ झाळ उठी। छोटके भाई कियो, भाई लावो हातू नागी तलवारां। एने के बे धूजे, बोलो हाच बताओ, कठे मारी बेन? के बस हाच कोई बेन ने देखां तो बतावां, काई बतावां? थे मानवा धमकियां देवो, देणो की वे कोनी। बिना मायता टाबर हरामी मारे रे कोनी। के वो तो डब्बी खोली, एने बेन एकदम प्रगट करी। एने बे धूजे बकरिया धूजे ज्यूं जान हातू ही पग पकड़ लिया। ए नणद बाई, थारी गोरी गाय हाँ, एन थारी भींडली गाय हाँ। आज बचावे तो मौको है, ने हातू ही तलवार लिया ऊबा, एने मारा हाथा रे माथा अम्मार उड़ाई दी, एने थोथी भींता में छुण दी। बे भाई कियो के भाई एड़ी लुगायां काई काम री, एड़ी भींडली गायां मारे नी चाहिजे। मारी बेन ने जितो दुख देवे, माँ नी ना, बाप नी ना, आ माँ बापा ने रोवे, आ घर रो धंधो करे, पोटा पू करे, तो थे बळता ने मेली, तो आ छोरी सर्प बांध लेन आई, तो मोटोड़ी बोली थू, हमें यो गाँव गयो थारो, थने होचणो चाहिजे। तो मोटोड़ी कहे के भाई इने खायो कोनी काई, हाप लेन आएगी। मारो मान बाप है तो मारे कहतो काई के भाई मारी बेटी ने खाई कोनी काई सर्प, आ सर्प ऊंचन लेन आई, इने बळी तो नी लादो, तो इने सर्प देवता ही साथ दियो के रोड़ी राड़ी थे नी दी। तो वो सर्प देवता काई कियो के किन्या तू होच मती कर, एन तू मारू भारो बांध ले, थारी भोजाई लड़े कोनी, हेजड़ी भारी लिजान नाख दे। तो बिन्नी दिया आएगी, तो थे कंसणिया एड़ी काई काम री के मारे एड़ी भींडली गाय नी चाहिजे। छोटके भाई के उड़ो मातो, बेन आडी फिरगी। हे बीरा, मारी लाज राखजे, एन थू मती मातो उड़ाजे, एने मारे दुख दियो तो छो दियो, आरी भावना है, छो दियो दुख दियो ते भोजाई जे। बे काई कियो कि आज भाई माने ज्ञान आएगो, यानी मारा बाईसा ने मां कदी दुख नी दां, कदी माँ बापा री मन में नी आवण दां। जण मोटोड़ो भाई बोलियो कि भाई कमावण नी जाणो पड़े, खावण नी जाणो पड़े। एक तो माँ बापा ने एक नणंद ने कदी दुख नी देणो। तो कीड़ा री कुंड अठे हुवे, एन अठे अठे भगवान बतायो। जण मोटोड़ो भाई कियो, हमें थारो विश्वास कोनी, थे काई को के भाई हमें घणो ही राखां, थे हात ही राखो, पण मने विश्वास मिटगो। म्हारी बहन कित्ती भली है न कित्ती हमजवान है, बुद्धिवान, तो थारी जान बचाई दी। इण ठोड़ जे नागी बहन वे थने कणे घांटे उड़वाड़ती, खुद उड़ाई देती के म्हारा भाई है, म्हाने काई डर है, पण थने बचाई दी आडा फिर म्हारी बहन इत्ती हमजणी। जण मोटोड़ो भाई कियो, ब्याव मांडा भाई, हुणो। जण बे छोटड़ा भाई कियो, हंसी खुशी ऊपर बहन ने परणावो, एन लाडा कोडा हीक देवो। तो धके भाई रे लिजान देवो नी नारेळ। तो बामण ने कियो, भाई बड़ो रिश्तो कर दियो, तो धके how वे उठे लिजान रिश्तो म्हारी बहन रो करणो। केवत में के पछे सासू जितरो सासरो, मावड़ जितरो पीर, तो माँ वे जिते पीर है, how वे जिते हारो वे। एक how नी वे 100 हवां उठे। एक माँ नी वे जण हगली भोजायां दुख देवे। माँ हुवे तो एक ने दुख नी देवन दे, हेंगां ने डांट दे, के हाँ, मैं बैठी थे म्हारी बेटी ने केवण आली कुण? तो बाने केणो हारे कोनी। जण काई कियो के भाई वा जण ब्याव रचाई दियो। बे तो आपरे लाडा कोडा भोजायां रियां बळता कियो के धन दौलत म्हारी बहन रे घाल हगळो, पण थाने देखो एड़ी करूँ थाण माई, म्हां तो कमान बारे खाई लेवां, म्हारी औलाद रे भळा कर देवां, पण इतो थाण माई बिको नाकूं जण जद जग पड़े। तो बहन हाथ जोड़न कियो, भाई, आ बात मती कह बीरा, आरी सोच आं कने है, ए कम बुद्धि री है। तो भाई मोटोड़ी अकल लेती जण तो हाथां ने आप छेवां ने घेर देती, हेंगा लेन भेज जाती, एन म्हारो ही लाड राख लेती। मोटोड़ी में नी अकल है, जण मोटोड़ी वा करी ज्यूं छोटोड़ी लार करी। आ तो देखा ही तो वे कि भाई इनो ही की नी बटियो तो म्हारो काई बटे। जो बीरा रे बळण दे है, जड़ी छो हती, थार घर मंडेड़ा है, ते कठू बळ लावो, कठू करो ने, ए म्हारा भाई भतीजा, म्हारी माँ वास्ते मैं दर तरसां, ज्यूं ए म्हारे रोई ने ए तरसी, थे दूजी लाओ तो आने हुक कोई नी देवेला। मूं ई माई खोटी, तो भोजाई खोटी हुवे तो बाई खोटी, हकरी भोजाई नी हुवे तो बाई खोटी। जणा बीने लाडा कोडा परणाई न, हाथी ने, घोड़ा ने, डंक ने, डायजो ने, बेन ही हमजणी। घणो ही दियो भाई आलेस। बीने घरने इत राजी, अरे के वा रे वा, काई रिश्तो म्हारे बेटा रे मिलियो अच्छो, जको हाळा वे तो म्हारा हाळा कुण इतो देवे, जको हाळा माँ बापा रे मन में आऊंदी नी। एन एड़ी भाई भोजायां, एन एड़ा ही भाई, जको आपां ने घणो ही बढ़िया रिश्तो मिलियो, डंक डायजो घणो ही दियो। तो छोटकियो भाई बीने दो रात राख बेन ने, एन पाछी लेन आयो। पाछी ला, एन हंसी खुशी हीक दीवी, एन पछ पाछी मेली, पछ बे भोजायां, एन बे नणदा पाछी घणी राजी री। नित रोज काम पड़तो जण भोजायां भाई जाता नणद बाईसा रे, एन नणद बाईसा आणे आती। जण काई है कि भाई मायड़ जितरो पीर, सासू जितरो सासरो, जकी बात है, जको इने बात रो ओ सार है, भाई जिने कोई मायत बा मर जा, तो कोई भोजाई दूर नी हेणो भाई रे, बिन नणदू। नणदू राखोला तो भगवान घणो ही देला, एन बेमाता कोडू दळेला। जे नणदू तोड़ लोला, दुख देवोला, तो भगवान थाणू रूठ जाला। अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा।